बोला बोला छठी मैया की जय। प्रेजेंट बाप जी स्टूडियो चरैया रहेगा। आप सुन रहे हैं ललन अकेला को। जाई के बाजारिया से दौड़ा ले आदि करबया सो परब। जाई के बाजारिया से दौड़ा ले आदि करबया सो परब। साला भर पर आइल बाटे मैया हमार करब छठी के परब। साला भर पर आइल बाटे मैया हमार करब छठी के परब। साल भर पर आइल बाटे मैया हमार करब छठी के परब। बोला बोला छठी मैया की जय। भूखे पियासे माई के करेला बरती हो। माथावा पे दौरा लेके जाला छठी घाटी हो। एहो सुना भूखे पियासे माई के करेला बरती हो। माथावा पे दौरा लेके जाला छठी घाटी हो। चारों रे गुजे लगल माई के जयकारा होते सगरो भोर। चली चली सैया जलदी घाटिया के ओर भई जाता भोर। चली चली सैया जलदी घाटिया के ओर भई जाता भोर। चली चली सैया जलदी घाटिया के ओर भई जाता भोर। बोला बोला छठी मैया की जय। Recording and mixing by Raj Recording Studio, Norenia, Kusiraya. Mobile number 9838411268. लालनिया के लापिया भइल जाता दे हो। राइटर मन चुन दौरा लेके गइलियो हो। चली न हो लालनिया के लापिया भइल जाता दे हो। राइटर मन चुन दौरा लेके गइलियो हो। उग गइल सूरज बोले न कोयलिया मीठी मीठी बोल। जल्दी से चली सैया घटिया के ओर भइल जाता भोर। जल्दी से चली सैया घटिया के ओर भइल जाता भोर। जल्दी से चली सैया घटिया के ओर भइल जाता भोर। प्रेजेंट बाप जी स्टूडियो चरैया रहेगा।